अॼु पुण वायूं करनि वणजारा वञण जूं, अठई पहर अथनि सायो कंहिं सफ़र जो। अॼु पुण वायूं करनि वणजारा वञण जूं, मूं भेई हलिया बंदर जन तड़नि, सर्दियूं सूर संदुनि मूं मारींदो जिंदड़े। अॼु पुण वायूं करनि वणजारा वञण जूं, हलण हारा सुपरी रुआ ता न रहनि, आऊं झलींदी केतिरो आयल साम्हूं ॾियनि, पग छोड़े जन विधा ॿेड़ा ॿार, लायां जे न चिताब अला उन मबिसरा, मजो मंझारा जियो मुंहिंजो जनसी, चिता जे न चुरनि अला उन मबिसरा, मूं मन आहे तन मजो मंझारा हीअं, तणे तवारीन मां साम्हूं आया, मूंखे जियारीन वायूं वणजारनि जूं। ओला खणी योग पग छोड़े पंध थिया, आयल साम्हूं ॾियनि जे आ अड़ांगी जोर, कॾहिं ॾिसंदसि रो वरी हिन अखियुनि सी, लॻी उतर हीर साम्हूं ॾियनि सिर संभालिया, नंगर खणी नाखुआ थिया सणावा सीर, हींअरे नितो कीर खारे खेड़ा उनजी, लॻी उतर ओहरिया वाहूं दे वरन, आऊं घणो ई घोरियां सौदो साम्हूं ॾियनि, अङण जन अचनि ईद वरती उनखे, अङण आया जा त सर्दियूं मूं सुख थिया, अम्बुल पिरीअ मथां बुरकियो ॿियनि दियां, आई उतर मुंद हीअं उडको न लहे, वटी लाजू बंद ॿीहर मकी ॿेड़ियूं, लाजू था लवन अचन सिर उपटिया, कारण तन पिरियन वेठी वाट निहारिया, सिर सुञाणियो चोय मां साम्हूं ॾियारिया, मान मुंहिंजो होय जानी इन जहाज में, सिर थे सिबियाऊं बंदर जन तड़न ते, सिर सिबे साजा करे खुआ खयाऊं, बैरकूं बहरन में छोड़े छॾियाऊं, लहरियूं लंघियाऊं लुत्फ साण लतीफ़ जे, सिर थे सिबियाऊं बंदर जन तड़न ते, मुला मुअल्लिम ख़बरूं पुछी पूरियाऊं, सुतड़ सोथियाऊं अवतड़ के न ओलिया, बंदर देसा देस मुल न मिले वारियें, फ़कीराणे वेस अमुल दीन अण तोरिया, पतण पोइ पचार आकी सिर वीदा गॾिया, उकड़ मूं अपार शाल मुंहिंजा मोटिया।
उभियूं तड़ पूजीन वहूं वणजारन ज्यूं आणियो अखा बीन कथूरी समूंड खे जनी कारण मूं तड़ पूजा पूजिया पुण्यम उम्मीदूं से सजण आया वाउटियूं थियूं वर करन अञा सिर न पधरा से थियूं मरकन जनी संदा आया कोहन सिर वाउटियूं वाउटियुन सिर गंड खेड़े खेड़े खंड माय सामूंडी आया जर तड़ दिया दे वण टिणबते वायुटियूं अला कांद वचे आसायती आहियां जा जर जाटू न दे दिया न मोहे सधू को करे सा पंहिंजे कांद जूं। हेलो